वायनाड सांसद राहुल गांधी के सांसदी बहाल होए के साथ कांग्रेस नेता खुशी के करत हे इजहार। सीएम भूपेश ट्वीट कर देशवासी मन ल बधाई देत हुए जताइस खुशी, कहिस नफरत के खिलाफ मोहब्बत के होइस जीत। कांग्रेस ह पांच राज्य म चुनाव के मद्देनजर सीनियर ऑब्जर्वर अउ ऑब्जर्वर के करे रहिस नियुक्ति। अब कांग्रेस अध्यक्ष ह मीनाक्षी नटराजन ल तेलंगाना के बनाइस ऑब्जर्वर, त उहें डॉक्टर सिरीवेला प्रसाद ल छत्तीसगढ़ के देहे गइस जिम्मेदारी। दुर्ग के शिवनाथ नदी के जेवरा सिरसा घाट म बहे युवक के आज बिहनिया मिलिस शव। गांव वाला मन शव ल पानी म तउरत देख एसडीआरएफ ल दिहिन सूचना। दोस्त मन संग फ्रेंडशिप डे मनाए गए नदी के तेज बहाव म बह गए रहिस विकास यादव। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र म ड्यूटी कर घर लहुटत रतनपुर क्षेत्र के ग्राम भरवीडीह निवासी एनटीपीसी कर्मी के बाइक के सामने कार अड़ा के बदमाश मन तलवार दिखा के मारपीट कर पइसा लूट के हो गइन फरार। नाबालिग समेत तीन बदमाश ल पुलिस करिस गिरफ्तार। ऑनलाइन सट्टा ऐप के संचालन करइया मन दुर्ग के युवक ल गोवा म बंधक बना के परिजन ले 20 लाख रुपया के मांगे रहिस फिरौती। युवक के पिता के शिकायत म दुर्ग पुलिस ह आरोपी मट्टू ल करिस गिरफ्तार। रायपुर कचना के पिरदा इलाका म बिजली के तार म फंस के गाय के होइस मौत। मौका म पहुंचिस बिजली विभाग के अधिकारी कर्मचारी। बिजली विभाग के लापरवाही ऊपर लोगन जताइस गुस्सा। महासमुंद बागबाहरा ब्लॉक के ग्राम सालडबरी म मानवता होइस शर्मसार। समाज ह करिस बहिष्कार, त दू विवाहित बेटी मन अपन पिता के अर्थी ल कंधा देके पहुंचाइन मुक्तिधाम। तमाशबीन बन के देखत रहिन लोगन। बलौदाबाजार के खपराडीह स्थित श्री सीमेंट म होइस हादसा। संयंत्र म लगभग 35 फीट ऊंचाई से नीचे गिर के मजदूर होइस घायल। मजदूर ल तत्काल पुलिस ल बगैर सूचना दिए रायपुर कर देहे गइस रवाना। बिलासपुर म डायरिया के बाद मलेरिया अउ डेंगू के बाढ़िस खतरा। 2 दिन पहिली मलेरिया ले एक मरीज के मौत के बाद सर्वे म मिलिस 39 गांव संवेदनशील। हेल्थ कैंप लगा के करे जावत हे जांच।